हम भाई सब पूरा बिहार के ऑडियंस से पूछना चाहते हैं कि बिहार में सबसे बढ़िया कलाकार के हम सब कलाकार के नाम धरते हैं भैया। जे बढ़िया हुई जे एकदम अच्छा गाओ दी तारा के लुभा देते तारा एकदम दिल खुश कर देते वो कलाकार के एकदम तू कमेंट में जरूर नाम लिखिए। खेसारी लाल, पवन सिंह, नीलकमल सिंह, रितेश पांडे, टुनटुन यादव, अंकुश राजा, प्रमोद प्रेमी, जितना भी भोजपुरी के कलाकार बाड़न, शिल्पी राज, शिवानी सिंह, ये भैया भोजपुरी में सब हर एक घर में कोई ना केहू घर में बाजत है। लेकिन सबन से बढ़िया के कलाकार हटे। सब के होली के गाना आ गए लेकिन पावर स्टार पवन सिंह के होली के गाना नहीं खाई भैया। देखे के बाद पावर स्टार के पवन सिंह के होली के गाना क्वेश्चन आई तो देखे के बाद खेसारी के गाना आई, मामला चोरी के नीलकमल सिंह के आई बाटे, एकदम गुंजन सिंह के आई बा, समर सिंह के आई बा, सब कलाकार के गाना आई बा। लेकिन भैया होली में असली बाजी मारला तो के मारला लेट से आवेला। लेकिन पावर स्टार पवन सिंह जब मार्केट में पावर स्टार पवन सिंह जब गाना आ जाला तो केहू टिक ना सकेला, पवन सिंह के केहू ना टिक सकेला। आ भैया खेसारी लाल यादव की भाई जो गाना आई बा मामला चोरी के एकदम धैले बा, शीर्ष धैले बा। अभी होली में आवे में समय बा बहुते। नीलकमल सिंह के गाना अइले ही बा एकदम मार्केट में आग लगैले बा। शिवानी सिंह के गाना अइले ही बा, शिल्पी राज के गाना अइले ही बा सलवार से। फिर समरो सिंह के वो गाना अइले बा सलवार ये करके टाइटल बटे सलवार से, एकदम ब्लास्ट गाना भैया पूरा चारों तरफ फैलाव था। लेकिन हमारी गाना में नहीं थे। लेकिन सबसे बढ़िया गायक के बाटे मतलब बिहार में होली के सीजन में एकदम सब हर एक घर में गाना बाजत हुई। कर पवन सिंह, खेसारी लाल, नीलकमल सिंह, रितेश पांडे, भोजपुरी के सब कलाकार का नाम नहीं धर सकते, वीडियो बहुत लंबा हो जाई। लेकिन भैया तू लोग बताइए लोग जरूर। ऐसे तो मान ला सोशल मीडिया पे आके कह देंगे हम ट्रेंडिंग हैं तो हम पावर हैं तो हम साइलेंट हैं, सब कोई कहता अपन आप के। लेकिन जब बिहार के ऑडियंस जब तय करते हो ना भाई, अगर बिहार के ऑडियंस खेसारी लाल से प्यार करत हुई तो खेसारी के नाम लिखी, पवन से प्यार करते हुई पवन सिंह से, पावर स्टार पवन सिंह से, पवन भैया से तो पवन सिंह लिखिए, नीलकमल सिंह से नीलकमल, सब कुछ जे भी जेकरा से प्यार करते जेकरा से भाई उनका गाना सुन के तो कुछ मोटिवेशन आवत हुई तो उनका कमेंट में नाम जरूर लिखी। वैसे भैया कमेंट में नाम लिखो बोलो तो हमारो तनी मोटिवेशन बढ़ी कि हाँ कुछ मतलब एक से बेहतर हम बनाने की कोशिश करम। अगर वीडियो अच्छा लगे तो लाइक जरूर करिए लोग आ शेयर भी करिए लोग, कैसे कि हम बेहतरीन करे की कोशिश करम कि बेहतरीन दी पावर स्टार पवन सिंह, खेसारी लाल सब के न्यूज बताई और सब अपन भैया के बताई केवन के तू लोग कमेंट करके बताइए वो लोग तो पता चली कि सबसे ज्यादा गाना के सुनेला। होली होको, छठ, दीपावली जितना भी हम आवेला बिहार में सीजन हर एक कलाकार के गाना जाला तो भैया तू लोग बतिबा लोग के गावेला बढ़िया है।